ट्रोलों के निशाने पर आई नेहा सिंह राठौर। अरे बाबा के दरबार बा, खत्म रोजगार बा, हाथ रस के निर्णय जो हत लड़की के परिवार बा। अरे का बा यूपी में का बा, कोरोना से लाखन मर गईले, लासन से गंगा भर गईले। कोरोना से लाखन मर गईले, लासन से गंगा भर गईले। टिकठिया का फन्नोचत कुकुर बिलार बा। हे बाबा का बा यूपी में का बा, मंत्री के बेटवा बड़ी रंगदार बा। मंत्री के बेटवा बड़ी रंगदार बा, किसानन के छाती पे रौंदत मोटर कार बा। ए चौकीदार बोला के जिम्मेदार बा। का बा यूपी में का बा, रामराज के झांकी बा, काशी मथुरा बाकी बा। रामराज के झांकी बा, काशी मथुरा बाकी बा। गोरखपुर में खून से रंगल गोतल पूरा खाकी बा। अरे का बा यूपी में का बा, जय श्री राम के जाप बा और सगरो बैठल खाप बा। जय श्री राम के जाप बा और सगरो बैठल खाप बा। मंदिर मस्जिद में ठानल गइल रार बा। अरे का बा यूपी में का बा, जिंदगी झंड बा फिर भी घमंड बा। फिर नेहा भी कहां मानने वाली थी। भरी दोपहरिया फेसबुक पर लाइव आई और भाजपा पर निशाना साधते हुए कहा कि आईटी सेल ने मेरे नाक में दम कर दिया है। फेक आईडी से कमेंट किए जा रहे हैं, लेकिन हम भी डरने वाले नहीं हैं। हम जनता के सवाल तो पूछेंगे ही, और सवाल उसी से न पूछेंगे जो कुर्सी पर होगा। विपक्ष से सवाल थोड़े ही पूछेंगे। लड़ाई तो अब ठन ही गई है। अभी तो यूपी में काबा का पार्ट 1 ही लाया है। मैंने एक गीत अपलोड किया है यूपी में काबा, तो मैंने देखा कि बहुत सारे लोगों ने क्या क्या पता नहीं क्या कमेंट लिखा है।